अलसलामु नाज़रीन एस एस न्यूज़ सां ॻाल्हायो आहियां आयशा सजाद सभ खां पहिरीं मूंखे अहम ख़बरुनि खां आगाह कंदा हलूं रोहिणी भरिसां केपी खां कराची वेंदड़ मुसाफ़िर कोच कल्टी थियण जे नतीजे में अठ ॼणा फोत थी विया ऐं केतिराई मुसाफ़िर ज़ख़्मी थी पिया सखर ऐं पन अकिल मां एस एस न्यूज़ जे रिपोटरन गपूर शेख ऐं तुफेल आफ़्ता मूजिबि रोहिड़ी इंटरचेंज वटि मुसाफ़िर कोच कल्टी थियण जे नतीजे में अठ मुसाफ़िर फोत थियण जी तसदीक़ थी वई फोतिन में چار औरतूं ॿ मर्द ॿ मासूम باڑا शामिल आहिनि इंतिज़ामिया जो चवणु आहे त कोच खे क्रेन ज़रिए मथे खयो वियो हादसे में अठ माण्हू फोत थिया ऐं टीह ज़ख़्मी थिया आहिनि फोतिन जा मण ऐं ज़ख़्मी अस्पताल मुंतिल कया विया आहिनि कोच सवात खां कराची वञी रही हुई त कलटी थी पई अखिन देठा ने जो चवणा है तो ड्राइवर के निंद्र जो झूटो अचन سبب कोच कंट्रोल मा निकरी वही इतला मिलने ते पुलिस ए रेस्क्यू टीमो हादसेवारे हंत तो पहुचियो नाजरीन वधी का की अपडेट्स लाय दसना रहो एसएस न्यूज़ वेब चैनल असानी चैनल के लाइक ए सब्सक्राइब करन न विसारींदा